रोटी खा ले। खा ली बस रोटी। मन्ने ना बेरा, मैं अपनी माँ ने बुलाऊं, मन्ने तलाक चाहिए, मन्ने ना रहना इस घर में। अच्छा, छोटी बात खातर तलाक ले लेगी, तो फिर एकली रह लेगी, हैं? और मेरे गैल नहीं रह सकती? छोटी बात है या? घर में थारे दूसरे ब्याह की बात चालण लाग रही, और फिर थारे गैल रहण आली बात जागी। मेरी कड़े जरूरत है, नू तो बताओ। कितनी बार बतानी पड़ेगी तेरे ते? समझ में नहीं आवे। अरे खाली नाम का ब्याह है, ठीक सै? तेरा मेरा प्यार की बात अलग है। जरूरी है के फिर ब्याह करना? नाम का ही ब्याह तो कौन करा यार दुनिया में नाम का ब्याह? के कोनी चाहिएगा काल ने उसने ब्याहड़ी ने? उसने दो रोटी चाहिए, सर ढकण ने छात चाहिए, वो आ जाएगी मिल। ना तो उसका बाप, ना उसका माँ। तो इब तो वा रोड पर तो कोनी रहंदी। चाचे ताऊ आंग रहा है, ठोकरां में रह बेचारी। और मेरा बाप जबान दे के रहा है, इब यो भाजा रस्सी ले ले पैसे खाऊंगा। तो थारे बाबू ने पहला बात करनी चाहिए थी ना थारे तै, या फिर मेरे तै ब्याह करण तै पहला थाने थारे बाबू तै बात करनी चाहिए थी। जरूरी थी थमने लव मैरिज करनी? जब थारा बाप जबान दे के आ रहा था, तो उससे तो ब्याह रचाया हो थमने। हाँ, तो जबान दे के आ रहा था, वो बैनर कोनी बनवा रखा था, अखबार टांग रखा, गाम का बेरा पाट जाए। तो या गलती थारे बाबू की है फिर, थारे तो बतानी चाहिए थी थारे बाबू ने। मेरी भी सै। अक बेटा संभल के रहिए, मैंने छोरी टोह राखी है तेरे खातर, मतना किसे गैल बातचीत करिए। पर गलती तो मेरी भी सै, मन्ने भी तो कोनी बेरा था इस बात का, बाप ने जबान दे रखी है ना, मैं टाल कर दूं लव मैरिज करने की तरह लिया। तो इसमें मेरी क्या गलती है, वो बताओ ना। एक तो मन्ने भाज के ब्याह करया, पहले अपने माँ बाबू की इज्जत खराब करी, वे मुश्किलां तै बुलाण लाग गए अपने घर में, तो इब तो थम यो काम करोगे, कड़े बड़ूंगी फिर मैं? अरे मैं क्या कहूँ, उस बात पे ध्यान दे ले, उस तै कोई बातचीत ना करूँ और कोई संबंध ना रहे। इसा कद्दे ना होया करे, समझ गए? छोरी है वा भी, उसने और दो टाइम के टूक मिल जाएंगे और रहण ने छात मिल जाएगी ना, फिर उसने और भी सारी चीज चाहिए। आई बात समझ में? के बात, तन्ने भरोसा कोनी अपने प्यार पे, हैं? भरोसा था जब भी, देख लो के अंजाम मिला है। के अंजाम मिल गया? क्यों? छोड़ के भाज गया तन्ने? इससे बढ़िया तो छोड़ के भाज जाओ और सब्र तो आ जा कम से कम। मेरे एक चीज समझ नहीं आ रही, तेरे गैल रहना लाग रहा हूँ, इसे घर में तू रहेगी, नू तो सै कोनी, अलग तो कोठी बनी उस खातर, उड़ै वा रहेगी। कोई बात ना, तो थम बाबू तै बात कर लियो, कर लियो ब्याह, मेरे कोई दिक्कत कोनी। पर जिस दिन वा इस घर में आ जा ना, उसे दिन घर छोड़ देंगे आपां, कोनी रवां उरे। तू नया काम बांधेगी। क्यों? तो उसे दिन घर छोड़ देंगे। हाँ, थमने उस तै कोई मतलब? चले जावांगे फिर। शहर में रवांगे। चल, तेरी बात बड़ी करूँ मैं, शहर में रह लेंगे। फिर कम तै कम नू तो सोच, पाछा ने सै कौन? तो बेबे बेचारी, इसका भी तो ब्याह करना है। और बाबू बूढ़ा हो रहा है, के थूकेंगे रे? चाचे ताऊ भी गाल बकेंगे। सही है, सारे बहाने, सारी मजबूरी थारे धोरे हैं, पर मरना तो मेरा हो गया ना। एक काम करो तो जहर ले आके दे दो मेरे तै, वो तो ठीक सै। जहर की वो काम तो कर लोगे। ते बात इसी करने लग रही, जहर तै कम थोड़ी है। फंस गया मैं बीच में। ये बाप की बात मानूं तो मर गया, तेरी मानूं तो मर गया। तो एक बार मेरी जगह खुद ने धर के देखो, मैं नू दूसरा ब्याह कराऊं तो मजबूरी में, एक सेकंड कोन रुको थम मेरे धोरे। और मैं तो कहूँ, मेरे तै दे दो तलाक, तलाक भी ना देते, क्यों? तेरी शर्म भाज रही है, 10 बार कह ली, तलाक दे, तलाक दे। अरे भारत रत्न थोड़ी सै, अरे लेके नहीं किते किम नाम हो जाए तेरा। हो जाएगा नाम, तलाक लेके इज्जत तै तो रह लूंगी, पर नू ना रहा जा मेरे पे। तू कोई बात समझा कर, ठीक है? सारे ने गुस्सा में ना रहा कर, दुख मन्ने भी हो। तन्ने बेरा मैं राजी कोनी ब्याह करके, ऐसा ब्याह करनी हो तेरे तै ना करूँगा, सीधा उससे करूँगा, ना तेरे तै बताऊँगा। वो तो बेरा ना था ना उसका बारे में, ना उससे तो करो। ये बेरा पाट गया ना, ये तो इब करण लाग रहे हो। तो बताऊंगा कि फिर मैं चाचा ले घरां बिठा दूंगा, फिर बेरा पाटा तन्ने। पहला तो घरां बैठी हूँ ना मैं, कारण यो है बताने का। तू कोन मानने की? अरे मैं समझाऊँ ना, तू समझ भी ले थोड़ी बहुत। तेरा मेरा अलग बात है, उस तै इसी बात कोई ना रहेगी अपनी, ना कोई फालतू बात, ना कोई सामान सट्टा लेना, माँ बाप संभालेगी, बाबू संभालेंगे, उनके कहने तै ब्याह करूँ मैं। तो उड़े रह के संभाल लो ना माँ बाबू, ब्याह करके लानी जरूरी है के? और किते दुआ दो किराए पर कमरा, जे चाचा ताऊ ना रखते तो। गलती के बात, मेरी बात भुंडी लागेगी थमने? थारे बाबू आगे क्यों ना जोड़ते थम हाथ ये? मैं वा ए कहूँ सूं, मैं तन्ने समझा के छक लिया, तेरे नहीं पड़ती पल्ले एक बात भी। ये मैं पर बाबू तै बात कर लूँ आखिरी बार, जब बाबू मान गया तो ठीक सै, नहीं फिर तन्ने मानना पड़ेगा और कोई चारा नहीं। ये चीज मैं घटिया बता, चाहे बढ़िया बता, ना तो बाबू ने मार सकदा, ना तन्ने मार सकदा, जरूरी दोनों। तो तू खुद मर जा फिर। हाँ, यो काम कर दे। हाँ, तो मर जा। दे दे जहर मन्ने रोटियां में। मैं क्यों दे दूं? खुद मर जा ना। क्या मर जाऊं तन्नू? तो के बात, ब्याह तो मैं कोन करवा रही तेरा, फिर भी करण लाग रहा है ना। आपे थोड़ी मरया जा नू। मार दे, जहर दे दे, सही है, कटा कलेश। और बाबू तै बात कर लूँ, ठीक? और ज्यादा बाहर नौटंकी करने की जरूरत ना है। रोटी राटी खा ले चुपचाप। जणू तो मैं बड़ा राजी हूँ ब्याह करा के, इस तरह करे। रोंदा है तो कोन तेरी ढाल। के चिंता में बैठी है, हैं? चिंता का तन्नै बेरा कोनी, ये उल्टे काम करने छोड़ दे हो, हैं? जब घरां बहू रही, तन्नै के जरूरत है और बहू ल्याण की? उल्टे काम कोनी है, सुलटे काम सै, सुणगी? तेरे निगाह होंगे उल्टे। मन्नै जो जबान दे रखी ना उसके माँ बाप ताईं, मैं आज ताईं नहीं भूल्या हूँ। अर गाम गुआंढ में सब नै बेरा है। अब इसके माँ बाप मरे थे ना, उस दिन मन्नै कही थी उस ताईं, मैं तेरी बेटी का मैं ध्यान रखूंगा। कुलदीप की बहू बना के ले जां इसनै एक दिन। सारा देश सुणै था, किस किस नै जवाब दूंगा मैं, घर तै कोन लिकड़या जागा बाहर। अर एक बात बताओ नै, यो जो ल्याया है, उसमें मेरी गलती तो कोनी? तन्नै बेरा था इस बात का, अर इसनै बेरा था। अभी बाबू नै मेरा रिश्ता पक्का कर रख्या है। ए नू बता दे, दो दो लुगाई खटाया करगे कदे, अर फिर इस बहू में कमी के है? या तो कमी है, या भाज के ब्याह करवा रही है, के बात होगी? सारा घर का काम करे दम्मड़ दम्मड़, हैं? कोई कमी तो बता। कमी कौन काढ़े है? फिर तू और किते ब्याह देने सै, दानी है तो। और किते किते ब्याह दूं? ब्याह दे उसनै, और किते कर दे। बावली बात नहीं। बाप बन के ब्याह कर दे उसका। अरे उसके माँ बाप जिंदा होंदे ना, तो भी बात थी। ये उसके माँ बाप पे धरती पे कोनी, बेचारी एकली सै, हैं, किसका सहारा उसनै? तन्नै बेरा है, 10 साल ताईं मन्नै खर्चा पाणी भिजवाया उसका, हैं? जब तो कहूँ सहारा बन जा उसका, उसका ब्याह कर दे, नू कहै बेबे मैं तो मजबूर सूं। हैं? मन्नै कुलदीप खातर जबान दे रखी है, धरती इन्नै क्यों न हो जा, मैं नहीं मानूंगा, सीधी बात सै। चाहे तम 1 फुट कूदो अर चाहे 50 फुट कूदो, सुणगी? मैं अपनी जबान तै है ना गिर नहीं सकता। भगवान नै जी देणा है, वो भी कहेगा, तन्नै के कर की के कर दिया? मैं दूसरा खसम कर लूं, इब करण देगा तू मन्नै? हैं? तेरे पै के बीतै फिर? अरे समझा कर तू मेरी बात नै, वा बात नहीं है जो तू सोचण लाग रही है। मैं कित हूँ, मैं कित जबान हारी, किस तम के मुंह दिखाऊंगा मैं लोगां नै? जबान ना दिखावै तो नाश कर ले अपने बेटे का घर का। कर ले नाश का ना, छोरा किमे सोच गया दोयां के बीच में, फिर कित मुंह दिखावैगा? किमे कोन सोची। सुण मेरी बात, राजे महाराजे थे, उनके पाँच पाँच 10 10 रह्या करती। हम नू चाहें भाई, ये आगी म्हारै। अर देख बात, ये लव मैरिज फेव मैरिज आली है ना, घणी ना निभाया करें, इनके थोड़े दिन के चोचले होया करें। जो जन्म तै मान्या है कुलदीप नै वा अपना पति, सुणगी मेरी बात? अर तू सोचती नहीं इस बात। मेरी तो मानना है कोनी, कदे मानी ही कोनी आपने। ठीक सै, ज्यादा मेरी कोनी मानना कदे भी। देख, भगवान जो करे ना, वो ठीक के करे है। आई बात समझ में? उसके ऊपर का हम हो नहीं सकते, और उसके ऊपर का होवांगे तो कथा का होवांगे। ठीक सै ना, मैं जबान हारी हूँ कोनी, चाहे तू एक बार कह, चाहे 50 बार कह, सीधी बात। पछताओगा। बाबू कड़ै माँ? के करा बाबू का? एक बार कर लियो बात, यो रास्ता छेड़ रखा करना है। कोनी मानना वो, चाहे हम सारे मर जां तो भी ना मानना वो। तन्नै बेरा कोनी के उसका? पर बात तो कर लियो। कोई फायदा कोनी। पहले सुण के सुण काढे जा, ताईं ना मान रही लागे मन्नै तो। किस तरह मानूं? मानने की बात हो तो मानूं। ए तो माँ, मैं भी कोन चाहता ब्याह हो। एक बार बात तो कर ले बाबू तै, करा मान जा मेरी। कर ले जा। इतने फिर सांस बन गई के जरूरत है? रो ना ही भाई, डट जा, इबे ब्याह ना होया। बाबू, क्यां नै प्रेशर गेरा है भाई पे, जब ना ही मानता था भाई। और भाभी में के कमी है? तन्नै तो कह दी बेटा, मन्नै बेरा है ना, तू जा। मेरे के लिए बीत रही है। तेरी भाभी नै समझा ले, बाबू तै समझा दिया। बाबू, थोड़ा बहुत उस बहू का नहीं सोच ले, अभी तेरी तू भी उसनै सोच ले, हैं? वो अभी बैठी बाट में बेचारी, कद मन्नै आके ले जा। पहले मुंह नहीं फूक दिया है मेरा। भाई, एक बात बता, सारी बात बताण की होया करे के? तो मैं टाल कर दूं लव मैरिज की, मन्नै बेरा पहले फांसा काट रखे मेरी जान नै। मन्नै के बेरा तू लव मैरिज फंसा रहा कोई, हैं? बता। अरे मैं कित्ते जोगा कोन छोड़ा तन्नै, कित मुंह दिखाऊंगा? सारा गुआंढ कहेगा मेरे बारे में, इसी औलाद ले रहा राजवीर, डूब के मर जाएगा कुआं जोहड़ में जाके। तो मैं मर जाऊँ बाबू, तू क्यों मरा है? ब्याह करूँगा तो मैं मरूँगा, मरना तो सही, एक ना तो मैं मर जाऊँ, तेरी जबान रह जाएगी। अरे तो के जुल्म हो गया? वा भी इस घर में रह लेगी, दो रोटी वा भी खा लेगी अपने कर्म की, और किमे कोनी चाहिए उसने। बाबू, ये तो कहने की बात हो, ठीक, घर ना पाछे सारी चीज हो। अरे उसके माँ बाप जिंदा होंदे ना तो भाई मैं और किते भी करवा देंदा उसका, लेकिन ये भाई वो स्वर्ग में है, मैं नरक में हूँ। मैं अपना आप ने माफ नहीं कर पाऊंगा भाई। क्यों, और किते उसका ब्याह हो नहीं सकता। और जो उसने कल ने कुछ कर लिया ना तो यो पाप मेरे सर पे धरया जागा। बाबू, इब नू बता, जबान तन्ने दे दी, अर भुगतना मन्ने पड़ेगा। तो भाई मैं कित जाऊं, नू बता दे ने, जबान तो मन्ने भी दे रखी है। वो उड़े तेली बुढ़िया रोटी कोनी खांदी, कै दिन हो गए, भुंडा मुंह करे हांडे है, समझा के हम किम्मे पल्ला ना पड़ता। भाई रोटी ना खाओ, चाहे किम्मे ना खाओ, मन्ने जो दे रखी जबान, वहाँ मैं पीछे ना हटूं उससे। ठीक सै, हाँ। ना हट तो बाबू, देखी जाएगी। तू करते जबान पूरी, म्हारी देखी जाएगी, मैं राजी हूँ। तैयारी करवा ले। हाँ, सुन गया मेरी बात? भाभी, कोई फायदा कोना नू उदास बैठे का, मैंने बाबू की बात सुन ली, कोई ना मानने इस बात ने, अब ब्याह तो होगा। ना सिमरन, तू नू देख, मैं किस तरह बर्दाश्त कर लूंगी। कोई बात ना नहीं। बेरा, इब्बे तू बालक है, सारी चीज ना समझे तू। भाभी, भाई भी के कर सका है, वो भी मजबूर है, बाबू मानता ही कोना। कोई बात ना, लेकिन ये एक आखिरी रास्ता है बस, पर मैं ये ब्याह ना होने दूं, चाहे किम्मे भी हो जाओ, कोई सा ना कोई सा तो मरेगा इस घर में। भाभी, जिस हिसाब ते चल रहा है ना, तो या ब्याह तो होगा। ना सिमरन। बेटा, या बात सुनी ना, मेरे तो पैरां नीचे की धरती लिकड़ गई। उरे भाजणा पड़या मन्ने तो। के करां मम्मी, बस यो पापा ने जबान दे रखी है, तो करना पड़ रहा है मजबूरी में। ना आपने बेरा है, हमने लव मैरिज कर रखी है, दोबारा कौन ब्याह करया करे? बेटा, यो काम तो गलत ए सै। इब या बैठी घर ने, अर एक और तेरे बाप ने जिद बांध राखी है, ल्याऊं, या अच्छी बात तो कोनी। अच्छी तो कोनी, करां के, बाप आगे भी रो लिया हम तो खूब, माँ ने तो बेरा है, के इलाज है। मैं तो बतेरी कह ली जी, मैं के करूं? नू कहे मैं मर जाऊंगा, मैं कित मुंह दिखाऊं? अर जी, ऊपर तो होके ने या आके उरे कदम धरया है, या सहन करी, इब मेल में ल्याए, इब यो काम गलत होण लाग रहा सै। के करां जी, ना मानेगा तो ल्याणी पड़ेगी, मजबूरी है, पहला ही सिर पर हाथ धर के आ रहा है। के करां, अगली के माँ बाप मर गए, इब हम भी कित मुंह दिखावां। देख लो बेटा, इब। यो देखण कुछ ना बच रहा मम्मी, तो बाबू तो बतेरी बात कर ली, कोनी माने। नू कह ब्याह करूंगा, एक तलाक तो टाल कोनी हो सकती। के भूत सवार हो रहा थारे बाप पे। प्रिया ने समझा दो किमे, मन्ने तो बतेरी समझा दी, किमे पल्ला पड़ जा तो उसका। समझाऊं बेटा, मान गई तो। कर लो बात। रोटी राटी बनवा दे किमे। बेटी, तू मेरी बात मान, क्यों बावली बात करण लाग रही सै? माँ, लुगाई तो लुगाई का दर्द समझा करे। तेरे ते ठीक तो मेरी सासू है फिर। वा तने बेरा इस ब्याह के कितनी खिलाफ हो रही है। 24 घंटे रोए जा, नू सोच सोच के एक बहू पे के बीत रही होगी। और तन्ने थोड़ी बहुत तेरी बेटी की तकलीफ समझ में कोनी आ रही। बेटी, तू समझे क्यों ना? एक तो तने ऊपर तो होके ब्याह करवाया है, सारा गाम के कहेगा, थू थू करेगा, हैं? तू समझण की कोशिश कर। कोनी माँ, कोनी समझा जा। थमने लागे है अक आसान है, पहलड़ी लुगाई कर लेंदी होंगी इतना सबर, इब कोनी हो माँ। किमे कह चाहे तू। और तेरा सुसरा है ना, यो हबका मार के मर जाएगा, यो कोनी माने। कोई ना माँ, फिर मैं मर जाऊंगी तो। बेटी, तू ना मरे, तू एक आधे ने मारेगी। मैं क्यों किसे ने मारूंगी माँ? ना, ब्याह ना कराओ तो तेरा सुसरा मरेगा, और तलाक देगी तो हम मरांगे। तो इब तू भी क्या कहना चाहो माँ कि यो ब्याह होण दूं मैं? हाँ। ठीक सै माँ, कोई बात ना। आज पहली बार इसी माँ देखी है मैंने जो बेटी का ही घर उजाड़न आ गई। और बात सुन ना, उसने कोई मतलब उसते है ना, कोई सामान ले आके दे, बात तो तेरे तय सै, तू समझे क्यों ना, उसकी मजबूरी सै। सारे मतलब हो जाए माँ, मजबूरियां में ब्याह कोनी होया करे, समझ गई? और बतेरे काम हो जाए हैं। वो तो धोरै भी कोनी सोचे, उसका दाणे उसने ल्याके देणे, चाह पत्ती उसने ल्याके देणे, हैं? अरे भाई, इसका की मेकअप का और ल्या के देना है। तू भी। समझै क्यों ना बावली बेटी तू बात नै? कोई जरूरत नहीं है ये सब करण की। तेरे हुड पै मारूंगी। के मतलब है यो? क्या है यो? अपशगुन करवा दिया। बोलिए, के बोलण लाग रही है? ठीक हूँ, यो तो नाम का ही ब्याह था ना, फिर ये के तौर तरीके हैं? करने पड़े समाज खातर। क्यों करने पड़े हैं? आड़ै कोई समाज ना खड़ा, उरै नै हो थम। अरे कोई तरीका के यो? और के तरीका है? तो के दिमाग खराब हो गया था। देवता के आशीर्वाद लेण लाग रहे थम तो। तो सोन शास्त्र तो करने पड़ेंगे। क्या ये सोन शास्त्र? तन्नै बेरा क्या के बारे? ना बेरा। भीतर नै हो ले चुपचाप। ए, क्यों लोगां नै तमाशे दिखाओ सै खामखा में? बस बाबू, बहुत हो गया, इतनी बर्दाश्त कोनी होवै। थारे कहे तै ब्याह करवा दिया ना भाई, बहुत बड्डी बात है। सुन ले। हाँ। चल बेटा, चल। डट जा। भीतर नै चलो। आजा बेटी। माँ। हाँ बेटी। यो के तरीका है? बैठ जा। बैठ तो जाऊंगी, नू थोड़ी ना होया करै कि घर नै बड़ते ही कलेश शुरू। बेटी, के बताऊं, या तो जमा टाल करवावै थी रिश्ते की। अर यो तेरे बाबू नै जबान दे राखी थी, वो मरा था अर मारा था म्हारे गेल। ना, मेरे तै तो नू कहवै थे, अक दाऊं तरियां मानगी, वा राजी है अर तन्नै खुश राखेंगे, पर मन्नै तो कोनी लागता कि मन्नै खुश राखेंगे। बेटी देख, इब मेरी बात सुन ले ध्यान तै। कुलदीप तो एक बार तन्नै उरै इस घर में ले आया सै ब्याह की नै, बस नाम नाम का सै, उस तै तो तू किम्मे नहीं कहवेगी अर ना फालतू मतलब राखेगी। फिर क्यां ती माँ, इसका मतलब तो मेरे गैल धोखा होया है ना। फिर पहले ही कह देते, टाल कर देते ब्याह नै, के जबरदस्ती थोड़ी न थी। इब थमने इनके चक्कर में मेरी भी जिंदगी क्यों खराब कर दी? बेटी, नू था तेरे माँ बाप कोन थे पीछे, इब हमने जबान दे राखी थी, हम भी कौन सा कुआं तो इसतै अच्छा तो मैं मर जाऊं अर नै, माँ बाप ना थे तो। अर तो जिंदा मरगी ना मैं आते ही। के करूं बेटी, मैं भी मजबूर हूँ, बता। थमने थारा रिश्ता बचाण के चक्कर में, थारी इज्जत बचाण के चक्कर में थमने मेरी बिरण माटी करवा दी। अर थमने अच्छी तरियां बेरा कि मेरे सिर पर माँ बाप कोन्या, भाई भाण कोन्या, अकेली मैं हूँ। हाँ बेटी, कुछ भी कह ले, मैं भी मजबूर थी बेटी, के करूँ? तो ये मैं के करूँ माँ, इसमें मेरा के कसूर है? बेटी, हम रहे तेरे खातर, हम फर्क थोड़ी जिंदगी ना बिता करती माँ। इब अगली राजी कोना, तो के फायदा ही बड़ा। अड़ै के मैं फिर झाड़ू पोछा करण आई हूँ। धीरे धीरे सब ठीक हो जावै बेटी। इबे तो तू आई आई सै। जब शुरू में अच्छा ना ना माँ, तो बाद में भी कोई उम्मीद ना रख सकती कि अच्छा हो जाएगा, इस घर में मेरी इज्जत हो जाएगी। नू थोड़ी ना होया करे। जब तो तमने उड़ै जाके निचोड़ में आके कह दी कि वा मानगी, राजी है, हंसी खुशी रहोगे दोनों जणी, अर मन्ने भी यो रिश्ता अपना लिया कि कोई बात कोनी, अगली राजी है तो कोई बात कोनी, चल। पर अड़ै आके तो देख्या तो सब कुछ अलग ही थी। कोई बात ना बेटी, समझूं मैं तेरी भी मजबूरी और म्हारी भी समझण की कोशिश कर तू। आज सै जिसी तड़कै कोनी, तड़कै सै जिसी परसों, धीरे धीरे सब ठीक होगा बेटी। बता, के करूं मैं? कौन सा कुआं में डूब के मरूं? नू ना पड़ा झेरा, नू ना पड़ा कुआं। वो बाबू, आप तै कुछ बात करनी थी। हाँ बेटा, बोल। बाबू, यो घर में के चाल रहा है? आप तो नू कहो थे अक प्रिया राजी है, तन्नै सब अपना लेंगे। नू अपनाओगे के मन्नै? नू बेइज्जती करवाण ती ल्याए थे मन्नै? बेटा, शुरू शुरू में होया है करै नू। तन्नै बेरा है ना, और नू सोचे है, मैं घर में इसमें राणी एकली थी, इब या दूसरी और कित तै आगी, कोई बात ना है, मैं समझा दूंगा उसने भी। तो बाबू, थमने तो थारी इज्जत खातर यो ब्याह कर लिया, अर मेरा इब, मेरा के है इब? मेरे तो गैल नै भी कुछ ना था, अर अड़ै भी कुछ कोन्या इब। बेटा, मन्नै तेरे माँ बाप ताईं जबान दे राखी थी। तो थमने थारी जुबान के चक्कर में मेरी जिंदगी क्यों खराब कर दी? मन्नै कोनी लगता कि अड़ै मन्नै कोई अपनावैगा, अक मन्नै इस घर में इज्जत मिलेगी। बेटा, हम बैठे हैं, क्यों चिंता कर रही तू? बाबू, एक दिन, एक दिन सब ठीक हो जाएगा। बाबू, मन्नै तो लागता कोन्या कि ये ठीक हो जाएगा, पर दूसरी बात या कि थम कै साल जी लोगे? 10 साल, 20 साल, फिर कौन है? मैं तो फिर उसी की उसी अनाथ नै। इससे बढ़िया तो मन्नै अनाथ आश्रम में छोड़ आते। किसी बात करे बेटा, सुनीता, क्यों दिल दुखावै मेरा बेटा? एक बात बता, तेरे माँ बाप ने वचन मेरे पर नहीं लिया होंदा, तो मैं काम कोनी करता, अर तन्नै और किते भी नहीं दे सकूँ था मैं। क्यों मरती हाणी तन्नै माँ बाप नै कह दी थी, भाई राजवीर, इब तेरे हवाले है यो मेरी बेटी। बाबू, इसतै बढ़िया तो और किते ब्याह कर देते, चाहे मैं कंवारी रह जाती, इसतै बढ़िया तो। ये दुख तो मन्नै गैल नन थे, अर ये दुख आड़ै मिल गए। सुनीता, मन्नै नहीं बेरा था बेटा, तू और किते भी राजी हो जाए। मैं इस भरम में रह गया, अब सुनीता और किते जाए कोनी। गलती तो मेरी है बेटा, लेकिन करूँ के मैं इब? इब तो मजबूर हूँ बेटा। गलती कोना बाबू, यो तो ना, ये पाप हो गया ना, जिंदगी भर का सताप हो गया ना, कि अड़ै ताने सुने जाओ, बस रहे जाओ नौकरां की ढाल। इसी बात ना करे सुनीता, सुन मेरी बात बेटा, उन्नै थोड़ी थोड़ी राजी राजी बोल्या कर, ठीक सै ना? कोई बात कोनी, वा भी समझ जाएगी, इसी बावली कोनी, पढ़ी लिखी है वा, कोई बात नहीं है, धीरे धीरे सब समझ जाएगी वा भी। अब या भी इसी घर की मालकन सै। बाबू, आगे तै कोई बोलेगा जब भी तो बोलूंगी मैं। इब मैं बोलूं हूँ तो स्यामी तो टाड की पड़ै है, तो के करूँ फिर मैं? कुलदीप तो मेर ले है न तेरी, देख ले, उसे ताईं धमकावै था, हैं? जो कुलदीप मेर नहीं लेंदा हो ना, फिर तो मैं कहूँ तन्नै, वा तो थोड़ी दिमाग तै भी एक बार सोचे है कोई, उसकी जगह तू भी होंदी ना, तू भी न्यू करती बेटा। बेटा, ठंडा करके खा, न्यू कहा ना स्याणे आदमी, अक सब्र का फल मीठा होया करे, तो वो है भगवान तेरे तै करवावैगा, चिंता ना कर तू। ठीक है बाबू, अगर थम इतना कहण लाग रहे हो तो मैं कुछ ना कहूँ, मैं राजी राजी बोल लिया करूँगी उस तै। हाँ, ठीक सै मेरी लाडो। Our new कहा रे स्याणे आदमी, नई नई तो जूती पैरण घट्टा करे, थोड़ी पुराण पड़ेगी, जब आपे बोलण लाग जाएगी राजी राजी। ठीक सै ना बेटा? हाँ। अरे बैठे आई, भगवान, के पाप करवा दिया मेरे तै यो। मेरा इसके भाग में के लिख रखा है परमात्मा ने। सुनीता, के बात होगी? के बात? आपनै ना बेरा कि के बात होगी? तो रो क्यों है तो? तो रोऊं ना तो और के करूं? जिस छोरी की किस्मत खराब हो, किस्मत फूट रही हो, धोखा हो रहा हो, तो वा के करेगी? रोवे तबगी। रोण के सिवा मेरे तो कोई चारा भी कोनी। मैं नाट्या था सुनीता मेरे बाबू तै, ए बाबू, या कोनी मानेगी, कोई फायदा कोनी ब्याह करण का, ना वा जी सकेगी, ना चैन तै हम जी सकदे। ले मन्नै जबान दे रखी भाई, करणा पड़ेगा ब्याह। तो बाबू तै कह देते, साफ साफ मेरे तै कह देते कि तन्नै उड़ै कोई हक ना मिले, कति नौकरां की ढाल रहणा है, लावारिस की ढाल आड़ै ल्याके छोड़ दी। मन्नै न्यू बेरा होता नी कि मन्नै कोई हक ना मिले, तो उड़ै कुछ खा पी के मर जाती, इसतै बढ़िया तो। कोई ना, तू रो मत सुनीता, मैं करूँगा बात एक बार। के बात करोगे? न्यू तो बता दो एक बार, के बात करोगे? तम तो बोलते भी कोना उसके आगे, बात तो बहुत दूर की बात होगी ना। मैं प्रिया तै बात करूँगा एक बार, ठीक है? रो ना, सब ठीक हो जाएगा धीरे धीरे। मन्नै तो लागता कोनी कि सब ठीक हो जाएगा। भगवान ने तो पहले दुख घणे दे राखे थे, सर पर माँ बाप का भी साया खोस लिया, अर इब यो घर परिवार इसा मिल्या कि इब तो कति उम्मीद छूट गई कि मन्नै कदे इस घर में सुख होगा। तो रो मत ना, सारे काम होंगे, मैं कोशिश करूँगा एक बार, ठीक है? गारंटी तो कोनी देंदा, लेकिन मैं बात करूँगा प्रिया तै, ठीक है? धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। रोटी खा ले तू। बेरा नी भगवान ने भी कुण सा जन्म का बदला लिया है, किसे का बुरा भी ना करे। वो माँ, काम बता देते, रसोई में के के है, के करना मन्नै। हाँ बेटी, आज तेरी पहली रसोई है कि मीठा बनाणा करे, तो न्यू करिए, हलवा तो कोई खावै कोनी, अपणा खीर बणा ले बढ़िया सी। ठीक है माँ, पर भाभी, थोड़ी ठीक सी बनाइए खीर, वैसे तो प्रिया भाभी के हाथ की बढ़िया लागे खीर। कोई बात कोनी, मैं कोशिश करूंगी, पर वो सामान बता देते रसोई में कित कित धरया है। ये बताओ, जा बता के आ बेटा। और कुछ बनाना हो तो बता दियो माँ। बस बेटा, रोटी बना ले, बढ़िया सब्जी बना ले, और के। ठीक। ठीक। सुनो के? हाँ, बता, के सुनो? के सुनो? सर में दर्द हो रहा है मेरा। बहू जिब तै सुनीता आई है ना, अर वा बड़ली बहू, तन्नै बेरा, भीतर तै कोनी लिकड़दी, ना वो छोरा लिकड़दा भीतर तै। पाप कर दिया मन्नै यो। पाप कोनी, जमा जुल्म कर दिया तन्ने। तम ठीक कहो थे उस टाइम, मन्ने नहीं सोची इस बहू की नू जिंदगी खराब हो जाएगी। बटली इतनी समझदार थी, मैं अपना आप कोऑपरेट कर लेंगे एक दूसरे में, लेकिन ना, वो कै दिन हो ली थे भीतर से ना लिकड़ती। के करूँ बता, मैं नू सोचूं, इस कुलदीप ने, बहू ने, प्रिया ने बाहर भेज द्यां कुछ दिन, सब ठीक हो जाएगा फिर। और कितनी चहचहाटी रहा करती घर में, हैं? सवेरे नहा धो के पैर छुआ करती, मंदिर में जाया करती, धोखा किया करती। हाँ। हैं? और इब देख, के बड़ गया इस घर में भाई। मैंने सोचा था थोड़े दिन में ठीक ठाक सब हो जाएगा, लेकिन लगता कोनी स्याणी किमे सुधार हो जाएगा। न्यू है, ओड़ै रहण लाग जाएंगे, एक आधी बै बीच में आपां ने मिलणा होगा, हो सकै इनका मोह प्यार बढ़ जाए। हाँ। हाँ, कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। दूर या तो कौन देखेगी? कुछ ना कुछ तो समाधान घालना ही पड़ेगा। हाँ, छोरा ने किमे सोचनी पड़ेगी, क्यूकर बहाना लगा के बेचारा किमे और किसी का नाम लेके आ जाया करेगा ले शाम सवेरे क्या। ये भगवान ने बेरा ना किसे किसे दे कनेक्शन बना रखे हैं। हैं? वो मेरा भाई बराबर था, सुनीता का बाप। जब मन्ने मौत हारी नहीं करे, तो मैं क्या ना करूँ? मैं वचन ले बैठा, उस टाइम कोनी बेरा था भी आगे भगवान ने और कहानी लिख रखी है। कुलदीप के बाबू, मैं नाटू थी आपने, नाटू थी बार बार। वैसे ना मानी तन्ने मेरी। इब कहण में के फायदा है? फिर मेरे बेटा का गला घोट दिया जमा। इब कोई फायदा कोनी स्याणी। फूल सा खिला रहा करता, इब तो दोनों घर भीतर तक कोनी निकलते। इब तो एक है, भगवान का आसरा है, उसके ऊपर छोड़ दिया। हाँ, जो करेगा उसकी मर्जी है, अपना कोई जोर कोनी चाले। बेमाता ने नोए लिख रखी थी स्टोरी सारी अपनी, या कहानी उसने बना रखी थी। इंसान के जोर की बात कोनी चाले। घणाए समझाया मैं तमने, लेकिन मेरे पत्थर पड़ रहे थे कल पे। कुलदीप ने अलग बिठा के कोई मौका लग गया ना समझा। देखो बेटा, लुगाइयां की बात लुगाइयां धोरै, तू आदमी है बेटा, किमे सोच ले, बिगानी जा यार इतने करा। के करूं तो मैं? अनाथ से बेचारी। कसूर में हूँ मैं, के समझाऊं, बता दे के समझाऊं। इसे चिंता में मैं तो जो है ना, सब बैठना उठना छोड़ दिया, सारी जगह जांदा ही कोनी मैं किते। मंदिर में जाना भी छोड़ दिया बहू ने, शाम सवेरे मंदिर में जाया करती, आंसू आंसू हांड्या करती, छम छम करती। चल ठीक से, इब तो यो रास्ता है, ये जोड़ली बहू ने बतावां कोनी, और इन्हें भेज दे शहर में। हाँ। और कोई चारा कोनी। बस, ये ठीक रहेगा। ठीक से। प्रिया। वो प्रिया जीजी तो कोना जी, मैं हूँ। अच्छा, कोई अच्छा। काम था? ना, बस रोटी राटी का काम था, और काम तो क्या? वो खीर बनाने लाग रही हूँ, वैसे आपने पसंद तो है ना? हाँ, हाँ, खीर खा लें, कोई दिक्कत नहीं, बना लो। और के के पसंद है आपने? बस जो मिल जाए टाइम पे। अरे, रुक तो। अरे, पागल होगी के? पागल होगी के? एक दिमाग खराब तेरा। मैं ही पागल होगी? तो? क्यों बात करने लाग रहे थे उससे? के करूं? तुम दोनों को होते मैं तो मुंह ते ना बोलूं, परछाई भी ना पड़न दियो अपने ऊपर। फिर यो के था? तेरा दिमाग खराब हो गया, ठीक से। मतलब? अरे ले हर बड़ कहीं ना, बड़े खींच लिया है। के बात है? तो उससे क्यों बात कर रहे थे? मैं नू बूझूं, के काम आ गया था उससे? तो घर में रह, बात भी करी जाएगी। क्यों? पागल होगी के? देख, जब कदे गला का चिपट जा, कदे किमे, जान तो मार दूंगा, निशानी बनी तो। ठीक, घर में रह के तो बात भी करी जाएगी उससे। धक्के कोन मार जा। हाँ, हाँ, ये तो जान ते ही मारोगे। ब्याह करा था उस दिन नू ना बेरा था कि इसे घर में रहेगी, इससे बोलना भी पड़ेगा। के काम कर ले? अब तो फांसी ला लूं के? मैं नू कहूं, अब तो अगर इसकी परछाई तक भी भिड़ गया ना, मेरे हाथ में गलती कर रखी है, समझ गए? बेशरम। बताऊं तो ना। गंदा इंसान। मैं गंदा? हाँ। अरे के बात बोलो का जवाब भी नहीं दे। दोबारा भी नहीं, कोन देना जवाब? ये कहना है कि मेरे ते नहीं बात करोगे, मेरे ते कोई मतलब नहीं रखोगे, या बात कहनी है। तो मतलब के उसने? क्यों? बेडरूम में सोंदा हूँ तो वो बात करता हूँ। तो इब के कर रहा था और तेरी बुआ के लिया? खाने की बुझे थी। क्यों? मैं मर गई? तन्ने रुक्का मारा था प्रिया। बकवास। ये क्या बड़ी रहा है? घटिया। घटिया मैं? तेरी सोच घटिया है। गंदी नाली का कीड़ा। बात करना तो खा ले। चुप हो जा। तू है गंदी नाली कीड़ी। माफ कर दिए भगवान मने, पर इतना सबर ना है मेरा। भाई, वो बैंक में जा आओ एक बार, पीसे कढवाने थे थोड़े। एक बार बता दिया करो ना, भीड़ इतनी रहे, उड़ै नंबर ना आवे। बाबू, लो, लो माँ। ले, खीर ले आई बेटा। ले ले बेटा। तावळ से है ना, खा के नू बता दो किसी बनी है। खा लो। ये या तो के खाओगी तेरे धोरै, आप धोरै खाओगी के भीतर खा लेगी जाके। वो कित गई छोरी? तावळ सी बताओ ना किसी बनी है। सिमरन कित है? वा भी खा ले। बाबू। हाँ बेटा। खीर मत ना खाइए। क्यों? ना। या कौन सी बात हुई, खीर ना खाइए? बाबू, ले और दे दे। क्या ले माँ, तू भी दे दे। ले भाई, तू भी दे दे। बावली हो रही छोरी। कोना खाणी। कोन्या खाणी, कोन्या खाणी की बात भी होगी। भाई, भाभी नै इनमें जहर मिला रखा। सुनीता, बेटा। ना बाबू, मन्नै कुछ ना मिलाया इसमें। बाबू, सुनीता भाभी नै ना मिलाया, प्रिया भाभी नै मिला रखा। हैं? सिमरन, यो के करा तन्नै? भाभी, मन्नै माफ कर दिए। मन्नै नू था कि तू खाली सुनीता नै जहर दे है, पर तू तो मेरे पूरे परिवार नै जहर देण लाग रही है। फिर पीछे तो बचता के भाभी, मन्नै बोलना पड़ा मजबूरी में। शर्म आओ थोड़ी बहुत, हैं? जमा बेच खाई, हैं? अरे मारण तैयार होगी। भाई। कितना गिरेगी रे? कुछ ना कहवे। जब ये छोरी नू चाहवै है, सुनीता ना रहवे या मर जा, तो इसके अंदर कितनी आग भरी होगी भाई, अंदाजा ला सके है? तो बाबू, उसका क्या कसूर है फिर? कसूर किसे का कोनी भाई, किस्मत का कसूर है। के मेरा सै भाई, मन्नै यो काम करके गलत कर दिया, ब्याह नहीं करना था तेरा दोबारा। तो मानी तो कोनी बाबू, तन्नै भी रो रो मर गए, तेरी जबान खराब होती, थारी जिंदगी खराब हो जाओ बेशक। बाबू। हाँ बेटा। मैं हाथ जोड़ूं, बस मन्नै ना रहना इस घर में। अगर तमने इनकी जिंदगी बचानी है ना, और मेरी जिंदगी बचानी है, तो बस इतना सा काम कर दो कि मन्नै किते और घाल दो। अगर तम बाप का फर्ज निभाण लाग रहे हो ना, तो किते और जगह घाल दो मन्नै, अड़ै ना राखो, क्योंकि मेरी वजह से इनकी जिंदगी खराब होण लाग रही है। अगर इसकी जगह मैं होती ना बाबू, तो मैं भी यो ही काम करती। कोई इसी लुगाई कोना जो अपना आदमी की दूसरी लुगाई सहन कर सके। लुगाई कुछ भी बांट सके बाबू, पर अपना धणी नै ना बांट सके। हाँ बेटी। देख, ठीक है बेटी। छोटी उम्र में कितनी ज्ञान की बात करे मेरी लाडो। बेटी, तेरा पूरा परिवार बच गया हमारा। ठीक सै भाई। हाँ। मैं अपनी बेटी बना के दूसरी जगह घाल दूँ मेरी लाडो नै। बेबे, मन्नै माफ कर दिए। मन्नै बस बाबू की इज्जत राखी। बाबू नै नू कही थी ना कि मन्नै तेरा माँ बाप तै वचन दे राख्या था कि मैं अपना बेटा का ब्याह के ले जाऊंगा। बस उसको तो अपनी छोटी भाण नै माफ कर दिए। हम दोनों हमेशा खुश रहो, बस यही दुआ दे के जाऊंगी। ना बेटी, तेरी कोई गलती कोनी, गलती तो हमने करी माँ बाप होके नै। ना तो गलती इसकी ना तेरी, या गलती म्हारी सै। हम कित डूब के मरां इतनी इतनी गलती करके। ना रो बेटी, ना, खुश रहो। हाँ बेटी, तू मेरी बहू कोनी, मेरी बेटी। कोई ना, तेरी नैया पार हम करांगे मेरी बेटी, खूब आया जाया करिए। चल। ले जा भीतर ना। चल। और बेटा, इन्हें बाहर खंडाया वो सारी खीर नै। ले बेटी, कुत्ता मत मार, मेरे कुत्ते मत ले खाई। माफ कर दो मन्नै, अपनी आंख के चक्कर में पूरे परिवार नै मारण पै उतर गी थी मैं। और के करती, मन्नै और कोई रास्ता ना दिख्या। जिंदे जी मन्नै सबर कोनी आ रहा था, तलाक भी ना ले सकूं थी। सब नै मार के सबर आवां? चाहे तम कुछ भी कह लो। तन्ने भी खानी थी फिर वो खीर पहले, फिर शायद खुआनी थी। मेरी क्या गलती थी जो मैं खाती? तो गलती तो मेरी भी ना थी, बाबू के चक्कर में ब्याह करना पड़ा, और उसकी ये गलती है। और फिर उस तै बात करना। तो उसमें क्या का बेरा तो कोनी, उसने बेरा था कि ये कंडीशन है, इन कंडीशन में ब्याह होने लग रहा है। उसकी तो गलती कोनी ना। तो मैंने बात करी के ब्याह तै पहले, और तू ये बात ना करने देंदी, पहले गलत करता। भाई प्रिया, बेटा किसी गलती कोनी, गलती मेरी है। मन्ने ल्या दे बेटा वो खीर, जहर मैं खा लूंगा। छोड़ बाबू, इब तो किमें होना था, हो लिया, ये तो दाऊ रह ले, ठीक सै।